मैं भी ऐसे फर्जी का बे। कैसे भी? दू पन्नी दिन घर ले निकलते नहीं बोल। होली के दिन लगे ना रंग हा, अभी तक नहीं छूटे, तभे रात मुंडा। तभे नहीं जाते घर ले मुंडा। फोन लगा बे करे तो मैं भी बुलाबो। रुको जरा। हाँ, मैं रुका लगा। दादा। का गजब के सीन है भाई, एक नंबर। धर तो ना भी अगर गोठिया। हेलो। किसे बदला के का बे भैया? घर ले बाहर नहीं निकला था, नहीं बोल। अबे डरा तू ना बे, हमरे वीडियो तो बनात रहे। या चल एक ठीक आत हूँ। जल्दी आ तू, ये सब कोई में है। अबे साले मन ला होली खेलात हे, कितना होली खेले है ना, बतात हे मन ला। ए नरेश, बता तो सुनता का? आहू अम्मा, अच्छा के टीमा रोकवाथे रे। का हो गया अम्मा? कहाँ जाथस गा? ए नहीं दिखत हे वो, होली खेले जात हो ता पूछत हस। हाँ ले जा ता, बढ़िया रहिबे, पीबे खाबे मत। ये देखस बहिरी मुठिया ल पीबे खाबे ता। दादा। ताहू ला देखता हो ना वो, मका पे खाता है सब बोलत हस हो। वो हरे ते छेरछेरा के दिन ला भुला गया हस रे। तो समारू भैया घर के मंगवाटी ला मार के 10 बजे रात के छेरछेरा मांगे के रही। ताऊ बेइज्जती कर डारो मोर। माइक में जाके गोठिया दे, माइक में पूरा गांव भर के में सुन रहा है। तो समझात हूँ बेटा, पीबे खाबे मत के का बेटा। अच्छा। उतना महू ल ज्ञान हे हो। लो, मैं खेल के आत हूँ। अबे तुमन कैसे अभी भूत बन गया रे? नहीं, नहीं, नहीं। तुहर ना बे। कैसे बे? मजा आथे होली खेले मा? साले मोला रंग लगई हा। डिब्बी नौरी मुदाई बता, हाँ।